नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी के युवा गायकर और एक्टर अरविंद अकेला कल्लू जी के बारे में, जिनकर एगो बहुत ही शानदार फिल्म के फर्स्ट लुक रिलीज भइल बा। जी हाँ, फर्स्ट लुक आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी। जोना फिल्म के नाम बा कल्लू की दुल्हनिया। जी हाँ, कल्लू की दुल्हनिया फिल्म के नाम बा। जोना में करीब करीब जौन हीरोइन के संख्या बा उ 7 गो बा। जी हाँ, पोस्टर आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी। टोटल 7 गो हीरोइन ई पोस्टर में नजर आ रहा बाड़ी। और ई जोन फिल्म बा एकर जोन डायरेक्टर बाड़े उ बाड़े चंदन उपाध्याय जी, और ई फिल्म के कर्ता धर्ता बाड़े मुकेश गुप्ता जी। जी हाँ, और अभी ऑफिशियल पोस्टर आयल बा, बहुत जल्द एकर ऑफिशियल ट्रेलर भी आप लोगन के देखे के मिली। फिल्म में कल्लू जी के अलावा मनी भट्टाचार्य, एक अलावा निधि झा बाड़ी, पूनम दुबे बाड़ी, और भी हीरोइन सब बाड़ी, जो कि आप लोग पोस्टर में देख सकतानी। पूरा जानकारी आप लोगन के ट्रेलर आवे समय में दे हम। फिलहाल ये बताएं कि पोस्टर कैसे लागल, नाम कैसे लागल, और अगर ये पोस्टर डाउनलोड करेला चाहतानी तो फेसबुक पर अपलोड कर देले बानी, जाके आप लोग डाउनलोड कर सकतानी। और ये खबर पसंद आयल बा तो लाइक करें, ज़्यादा से ज़्यादा शेयर करके चैनल के सब्सक्राइब जरूर कर दें। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।